हमनी मन में सोचिला जे हमनी के घर में शांति आउक, हमनी के घर में खुशी आउक। हमनी बहुत चिंता में थकीला, हमनी के घर में अशांति में हमनी जीवन जी रहली, हमनी के दुख तकलीफ आर परेशानी में जीवन जी रहली। आर हमनी मन में सोचिला जे हमनी के घर में कबे शांति आते, कबे शांति आते, कबे हमनी अच्छा से जीवन जीवो, कबे हमनी सुंदर से जीवन जियकले पारबो, कबे हमनी घरे सब मिला प्रीति से थाके पारबो, कबे हमर छुआटा अच्छा रास्ता में चलते, कबे हमर घर में सुख आते, कबे हमर घर में शांति आते। एरकन हमनी मन में कितना बार सोचिला किंतु ओ शांतिटा हमनी देखेक नहीं पाइला। किंतु प्रिय बंधु सब, हमें बोले जाए प्रभु में जितना विश्वासी सबके बोले जाए हमदर जीवन में शांति आले। हमनी के जीवन में शांति आई के हमनी के हृदय के द्वार में खटखटाए रहले जे আমি তোকে শান্তি দিব। ও শান্তিটা কেউ দিব নোৱাৰে, ও শান্তিটা কেউ देख नहीं पाते। ए संसार में हो सकेला तोर धन संपत्ति टाका पैसा सब कुछ हो जाते, अच्छा घर द्वार हो जाते, अच्छा स्त्री हो जाते, अच्छा पुरुष मिल जाते, किंतु वो शांतिटा जौन शांतिटा हमनी के लागे ओ शांतिटा हमनी के जीवन में ना होते। किंतु वह शांतिटा देख ले हमनी के हृदय के द्वार में खड़ा होके खटखटा है जे तुई यदि दरजाटा खोल दिबी तो हम तोर सामने आबो। ओ शांतिटा जौन शांतिटा हमनी के आत्मिक शांति लगे, हमनी के मन में शांति देने वाला चीज लगे, ओ शांतिटा हमनी के दरकार है। हमनी के जीवन में जितना भी धन संपत्ति टाका पैसा माटी बाड़ी इज्जत मान सम्मान लड़का बच्चा हो गए से भी ओ शांतिटा जौन शांतिटा हमनी के दरकार है ओ शांतिटा हमनी के नहीं मिलते। ओ शांतिटा लगे परमेश्वर के शांति, ईश्वर के शांति, हमनी के आत्मा के शांति। और ओ शांतिटा हमनी के केव দিব নোৱাৰে। ओ शांतिटा देख ले केवल ओहे पारते जे हमनी के बना ले, जे हमनी के सृष्टि कर ले है, जे हमनी के सृष्टिकर्ता लगे ओहे हमनी के ओ शांतिटा देख ले पारते। तो ओ शांतिटा केवल एकटा परमेश्वर जनटा पूरा दुनिया के स्वर्ग पृथ्वी समुद्र और ओकर में जितना भी चीज वस्तु है सबके बना ले ओहे परमेश्वर हमनी के देख पारते। और वो परमेश्वर टा लगे प्रभु यीशु। यीशुए हमदर जीवन के शांति देख ले पारते। ओ हमनी के वचन में बोलले है जे हम তোকে শান্তি দিব, ও শান্তিটা কেউ দিব নোৱাৰে। ও শান্তিটা संसारिक शांति নহয়, ओ शांतिटा संसारिक दिगे से हमनी के नहीं मिलते। संसार में जितना भी शांति है, संसार में जितना भी चैन है, ओ शांति ओ चैन নহয়। आत्मिक शांति आत्मिक चैन ओ शांति ओ चैनटा हमनी के केवल परमेश्वर प्रभु यीशु देते। और ओ शांतिटा लगे मन के शांति, जीवन के शांति। और उ हमদের हृदय में आई के हर एकटा चीज के बेया कर्मों के हमनी से बाहिर करते और आत्मिक शांति देते। और आत्मिक शांति जखन हमनी के मिलते संसार के हर एकटा चीज वस्तु से हमनी के मनटा के हटाए के मन जाते। आरो मन में ऐसा लगते जिया है वही में संतुष्ट रखे के मन जाते। आरो परमेश्वर के वाक्य के अनुसार चले के मन जाते। जेकर घर में प्रभु यीशु पहुँच दे वार घर में आत्मिक शांति होला, वार घर में सुख और शांति आत्मिक शांति होला। वार घर के लड़का बच्चा, वार घर के माँ बाप, वार घर के हर एकटा चीज शांतिमय होय के जीवन बिताते। कारण ओकर घर में शांति आ जाते प्रभु यीशु। कारण प्रभु यीशु स्वयं बोले हम তোকে शांति দিব। खुद परमेश्वरे নিজেই শান্তি লাগে, যিশু নিজেই শান্তি লাগে। ও শান্তিটা তোর জীবন में প্রকট করতে, তোর জীবন में আইকে ও শান্তিটা দিতে। যিশু তোকে যোনটা শান্তি দিতে ও শান্তিটা কেউ দিব নোৱাৰে। তুই चाहे दुख और तकलीफ में है, तुई चाहे बीमार आजार में है, তোর छुआ পোতা বেয়া रास्ता में चल रहे, फिर भी परमेश्वर তোকে এরকম একটা শান্তি দিতে ন, ও শান্তিটা তোকে इतना मजा लगते, इतना शांति लगते जे हाँ परमेश्वर है एक दिन हमके सुधराते, हमर घर के सुधराते, हमर लड़का बच्चा के सुधराते। हमर घर में आज दुख है किंतु परमेश्वर एक दिन हमके सुख लाइन के देते। हमर घर में तकलीफ है, हमर घर में बेचैनी है, किंतु एक दिन परमेश्वर आन के देते। ऐसा मन में তোকে शांति लगते। कारण शांति के राजा, शांति के राजकुमार তোর हृदय में থাকতে, তোর घर में থাকতে, তোর घर के परिवार में থাকতে, तो তোকে कोनो भी अशांति नहीं लगते। तो यदि शांति चाहे খুঁজি जीवन में, मन में, आत्मा में शांति पाइकले খুঁজি, तो আমি অনুরোধ করব প্রভু যিশুকে আপন জীবন में হাকা, ও নিশ্চয় তোকে শান্তি দেতে। उ कोनो धर्म परिवर्तन नाय करते। उ तोके जीवनटा एरकन चेंज कर देते, एरकन परिवर्तन कर देते, तोके मन में एतना शांति लगते न, ओ शांति काहू तोके नाय मिलते। तोके एकदम नतून नतून लगते, हर एकटा चीज तोके नतून नतून लगते, सब कुछ तोर नतून হয়ে যাতে। বলি বচন, চাল ঢাল, পিন্ধনা ওড়না, তার পিছে মানুষ সঙ্গে উঠা বঠা, खुआ बुआ से लेके हर एकटा चीज यीशु बदल देते। ओ खातिरे तोहनी प्रभु यीशु के हाका, उ तोर घर में शांति देते। যদি तोर घर में शांति नइखे, तोर घर में क्लेश है, तोर घर में बहुत झगड़ा झाटी हो रहले, तोर घर में मारपीट हो रहले, तोर घर में बेया काम हो रहले, व्यभिचार जैसन काम हो रहले, झूठ दलाल चोर चपाट हो रहले, तो ओके हटाए के लिए केवल, ओ अशांति में शांति देवे के लिए केवल एकमात्र परमेश्वर यीशु आहे। उहाके तुई घर में हाका, उ तोर घर के निश्चय शांति देते। उ तोर लिए स्वर्ग से नीचे नाम के आले, तुई ओके घर में हाका, तोर हृदय के द्वार भी खुल, वार घरटा तुहे लगी, तोहनी सब लगे, हमनी सब लगी वाके हृदय में हाका। उ যখন তোর হৃদয় में आते, उ যোনটা আত্মিক শান্তি দেতে, ও শান্তি কৌ দিব নোৱাৰে। গতিকে প্ৰিয় प्रभु में जितना प्रिय बंधु सब आरो केहू ही जे प्रभु के जाने के नहीं पाए, उ सबके भी हम बोली जे प्रभु में आओ। प्रभु तोहनी के बहुत अच्छा से और बहुताई के, थोड़ा নহয়, पूरा संपूर्ण रीति से शांति देते। और इतना शांति लागते, যখন তুই प्रभु यीशु के उद्धारकर्ता के रूप में ले लिबी, तखन तोर जीवन में इतना ही शांति आते न, बहुत शांति आते। आज हम बीमारी, हम भाल नहीं के, किंतु हमके मन में बहुत शांति आए, कारण प्रभु यीशु है संसार के बनाने वाला परमेश्वर तोर संगे है। तोर की के तोके धन के दरकार है, की के तोर घर के दरकार है? तू जहाँ भी आई, जैसा भी आई, हम তোকে नहीं बोले, हम নিজেই बोला है, जहाँ भी आई, जैसा भी आई, बहुत अच्छा में आई। तो कारण प्रभु यीशु के अपन जीवन में हाका, ও आत्मिक शांति देते, ও शांति তোকে বহুত अच्छा লাগতে। তুই যখনই তুই ওকে জীবন में হাঁকাবি, ও তখনই আতে, আর ও রাতটা ও দিনটা তোর লিয়ে बहुत নতুন হয়ে যাতে, আর ও দিন সে তোর নতুন जिंदगी आरंभ होते। গতিকে प्रिय प्रभु में जितना भी प्रिय भाई बहन सब है, बंधु सब है, सबके हमें अनुरोध करी, प्रभु यीशु का अपन जीवन में ले, हृदय से ले, आत्मा সকে হাঁকা, আর জীবনটাকে তুই ওকর সামনে সমর্পণ করতে। ধন্যবাদ।